बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम दोस्तों, मैं हाफिज अब्दुल रहीम जलगांव महाराष्ट्र से। दोस्तों, हेडिंग भी आपने देखा होगा कि पत्नी से मार पीट के इल्ज़ाम में विवेक बिंद्रा पर केस दर्ज। विवेक बिंद्रा कौन है? एक मोटिवेशनल स्पीकर है। 2 करोड़ से ज़्यादा उनके सब्सक्राइबर हैं और कई 50-60 करोड़ से ज़्यादा उनकी व्यूवर्स हैं। पूरे इंडिया उनको जानता पहचानता है, पूरी दुनिया में उनको पहचाना जाता है। एक मोटिवेशनल स्पीकर है। ये मोटिवेट करते हैं लोगों को कि आप जिंदगी कैसे गुजारे, आप अपने घर में कैसा रहे, आप ताजिर कैसे बने, आप तिजारत कैसे करें, आप पैसे कैसा कमाएं। और जो भी जब इनको बुलाया जाता है तो इनकी बड़ी मोटी फीस होती है, उनको पैसा दिया जाता है और बोलने में बड़े माहिर हैं और ज़बरदस्त अंदाज में लोगों को मोटिवेट करते हैं। लोग इनको सुनते हैं, पसंद करते हैं। मगर जब ऐसी खबर आती है तो उसके नीचे मैंने कमेंट पढ़ा कि विवेक बिंद्रा पर केस दर्ज हुआ मोटिवेशनल स्पीकर पर, क्यों? पत्नी से मारपीट के इल्जाम में। और जब उसके नीचे अगर आप कमेंट पढ़ेंगे तो ऐसे ऐसे कमेंट लोगों ने किए हैं कि जो लोगों को मोटिवेट कर रहा है खुद की पत्नी को मोटिवेट नहीं कर पाया। किसी ने कहा घर में उसकी चलती नहीं है और लोगों को सलाह देने चला। बहुत सारे जो है तो उसके ऊपर कमेंट है। तो ऐसा होता क्यों है? ये बहुत ज़रूरी है। देखो, हम किसी भी चीज़ को इस्लामी नज़रिए से देखेंगे कि हमें इस्लाम ने, शरीयत ने क्या तालीम दी है। हम भी, हमारे यहाँ भी मोटिवेशनल स्पीकर है, खतीब है, मुकर्रिर है और ज़्यादातर पेशावर खतीब जो पैसे लेकर खिताबत करते हैं। मेरी फ़ीस है, मुझे 10,000 रुपये लगते हैं, मेरी बड़ी गाड़ी है, मुझे पेट्रोल के लिए खर्च लगता है और मेरे साथ 2-4 लोग हैं। हालांकि वो 2-4 लोग कुछ काम की नहीं है, लेकिन ये बोलना पड़ता है ताकि पता चले। तो मेरे साथ गवर्नमेंट का आदमी फलाना है, ढिमकाना है, मुझे परमिशन लेना पड़ती है। बहुत सारी चीज़ें, झूठे बातें सच्चे बातें मिलाना पड़ता है ताकि लोगों को भी यकीन आए क्या यार तो बहुत बड़ा आदमी है। हालांकि है 1 नंबर का 2 नंबर आदमी। तो शरीयत क्या कहती है? नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की हदीस है कि तुम में सबसे बेहतर शख्स वो है जिसके अखलाक अपने घर वालों के लिए सबसे अच्छे हो। और अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमा रहे हैं कि मैं अपने घर वालों के लिए सबसे अच्छा हूँ तुम सब में। ये किसकी हदीस है? नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की हदीस है। और आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की ज़िंदगी हमारे सामने है। 11 बीवियाँ हैं और इतना बड़ा रिश्तेदार है, कबीले, खानदान है और बहुत सारे लोग हैं, दोस्त अहबाब है। लेकिन उनकी एक सीरत अपने सामने है। हम उसको फॉलो नहीं करते, वो सीरत को, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की ज़िंदगी को नहीं पढ़ते, उनको नहीं जानते, उनको नहीं पहचानते। हमारे यहाँ एक मसला बड़ा बना हुआ है, बस ये बोलने में माहिर है ना, इसको बुलाओ, कितने पैसे होना, बस बोलो आप, हम आपको पैसे देंगे, जलसा करेंगे, खतीब के लिए, मुकर्रिर के लिए स्टेज सजाएंगे, पब्लिक को जमा करेंगे, ही हा होगा, सब जाएंगे, सो जाएंगे घर पे। यही हो रहा है हमारे यहाँ पिछले 50 साल से, 70 साल से। इसके अलावा कुछ नहीं हुआ है। एक बरेली, एक सुन्नी आलिम दीन है, मुफ्ती साहब, ज़बरदस्त वो जो है तो बात करते 1 नंबर। और मैं उनके खिताब जो है तो अक्सर सुनता भी हूँ। हालांकि वो भी स्टेज के मुकर्रिर है, लेकिन जो बातें हैं उनकी वो बहुत अच्छी है। तो मुख्तसर जो उन्होंने बात कही ना, ये हमारी कौम के लिए बहुत जबरदस्त हुआ। आप सुनिए, आप उसको। आवारगी निगाह के लिए कितनी बीमारियां लाइक हैं, इलाज नदारत। अब खतीब आए ना, हमारे पास 2-3 तकरीरें हमें याद है और ये सोच तो 2-4-5 तो स्टेज पे ऐसे हमनवा मिल जाते हैं। ओहो माशाल्लाह, तकरीर ठीक ठाक ढंग की, 2-4 बार आप नारा लगाइएगा, 3 बार आप लगाइएगा नारा पूरी तकरीर में। इतना चिल्लाएंगे गला फाड़ करके और 4 बार नारा इधर से, 4 बार नारा इधर से, जिंदाबाद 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 जिंदाबाद। पूरी कौम 50 साल से हमारी मुर्दाबाद है और हमारी तकरीर जिंदाबाद है। हमसे बड़ा मुर्दा कोई है? हमसे बड़ा मुर्दा कोई है? मैं तो गुजारिश करता हूं जलसा वालों से, जिन उलमा को आप बुलाए ना उनको उन्वान दीजिए। इतनी जबरदस्त बात कह रहे हैं कि जब स्टेज पे मुकर्रिर रहेगा 2-4 तो ऐसे एड़े वाले हर जगह मिल जाएंगे, ज्यादा मिल जाते अपने इलाकों में तो और ज्यादा मिल जाते। और वो वाह करेंगे, तारीफें करेंगे, सुभान अल्लाह, अल्हम्दुलिल्लाह, जिंदाबाद, मुर्दाबाद के ऐसे नारे लगाए जाएंगे। मुफ्ती साहब कह रहे हैं कि 50 साल से हमारी कौम मुर्दाबाद है और ये इनकी तकरीर और ये खतीब जिंदाबाद है। यानी यही हो रहा है हमारे यहाँ पर और यही हम लोग जो है तो कर रहे हैं। हमारे आसपास के जो उलमा है, जो काम करने वाले लोग हैं, उनको हम ना अहमियत दे रहे हैं। इमामों का देखो क्या हाल है, कितने परेशान है उलमा। यहाँ तक कि ये खबरें पहले नहीं आती थी, अब ये खबरें भी आ रही कि मस्जिद के इमाम ने खुदकुशी कर ली या वो टेंशन से मर गया, उसने ये कर लिया, वो कर लिया। ये तक खबरें अब आ रही है। क्यों आ रही है पता है आपको? आप जो मुकर्रिर को बुला रहे हैं फालतू बातें करने के लिए, उसको 10-20 हज़ार रुपए दे रहे, एक दिन के, 1 घंटे के। ये इमाम महीना भर जो काम कर रहा है उसके लिए आपने क्या किया है अपने इलाके में, ये बताइए आप।
انہوں نے کہا کہ بھی اگر مقرر کو بلا رہے ہیں اچھا جلسہ بھی ہے ٹھیک ہے, ان کے اندر وہ تقویٰ ہے, پرہیزگاری, للہیت ہے, تو ایک الگ بات ہے نا. باتوں سے آپ کسی کے جاسے میں مت آؤ, باتوں سے کسی کے اوپر بھروسہ مت کرو. مفتی صاحب نے یہ بھی کہا کہ آپ ان کو عنوان دیجئے, کیا دیجئے, عنوان دیجئے. آپ کو یہ عنوان پر بات کرنا ہے, اس سے ہٹنا نہیں ہے. اپنی تعریف آپ کو نہیں کرنا ہے, میں یہاں گیا تھا, میں وہاں گیا تھا, پھر میں نے اس کے یہاں دعوت کھائی, میں یہ بنگلے میں رکا اور میں نے مجھے لینے کے لیے بڑی گاڑی ہے. یار بھائی یہ سب فالتو بات ہے, یہ دکھلاوا شہرت ہے, نام و نمود ہے. جو دنیا میں شہرت کے لیے کام کرے گا اللہ اس کو شہرت دے گے. یہ اللہ کا وعدہ ہے قرآن کے اندر, من کان یرید حرث الآخرۃ نزد لہ فی حرثہ ومن کان یرید حرث الدنیا نؤتہ منہا وما لہ فی الآخرۃ من نصیب. یہ قرآن میں 25 پارے کی آیت میں نے پڑھا, سورہ شورا. یہ سب ہوگا, آپ جو چاہیں گے نا بھائی آپ کو ملے گا. آپ اس کے اوپر یہ مت سمجھو کہ میرے کو یہ سب مل گئے, نہیں بھائی. اور یہ مقرر جو پیشہ ور جو مقرر ہوتے ہیں نا, ان کا مقصد لوگوں کی اصلاح نہیں ہوتا ہے, لوگوں کے لیے نہیں ہوتا ہے. بھائی آپ سال میں 2 سال میں 3 سال میں ایک ہی بار اپنے یہاں پر باہر سے مقرر کو بلاؤ. آپ کو اگر مقرر کا ٹائم نہیں مل رہا ہے تو کیونکہ دیکھو جو کام کا آدمی ہوگا وہ آپ کو تاریخ نہیں دے گا. جو کام کا آدمی ہوگا جو اپنے علاقے میں اچھا زبردست انداز میں کام کر رہا ہوگا وہ آپ کو تاریخ نہیں دے گا. اور پہلے بات تو اپنے علاقے کے جو علماء ہیں ان کو اہمیت دیجیے, ان کو بلائیے آپ, اور پھر جو ہے تو کام. ورنہ ایسے وویک بندرا جیسے ہمارے عابر بھی ہے, لوگوں کو موٹیویٹ کر رہے ہیں, لاکھوں روپے فیس لے رہے ہیں, کروڑوں سے سبسکرائبر ہے, اور لوگ ان کو سمجھ رہے ہیں موٹیویشنل اسپیکر. خود کی بیوی قابو میں نہیں ہے, خود کی بیوی کے ساتھ ان کا کیا ویوہار ہے, نہیں ابھی تو نیوز ہے, اچھی سچی خبر کیا ہے جو بھی ہے, لیکن یہ ہوتا ہے, یہ سچی بات اور پکی بات ہے, ایسا ہی ہوتا ہے. ان کے معاملات گھر والوں کے ساتھ کیسے, رشتہ داروں کے ساتھ کیسے, پہلے ان سے پوچھو, تحقیق کرو, تب جا کے اس کے اندر اثر پیدا ہوگا اور یہ دین کا صحیح خادم ہوگے, خدمتگار ہوگے, ورنہ نہیں ہوگے بھائی. اس طریقے سے کام کرے گے نا اللہ تعالیٰ جو ہے تو کام کے اندر برکت بھی دے گا اور ہم کو بھی اس کا فائدہ ہوگا. ورنہ وہی کھایا پیا کچھ نہیں, گلاس تھوڑا بارانا, یہ سارے کام ہمارے یہاں پر ہوگے. 4 آنے کی مرغی, 12 آنے کا مسالہ, بس اس کے لیے محنت کرو, جلسے اسٹیج سجاؤ, یہ سجاؤ وہ سجاؤ, باہر سے بلاؤ, اور رات بھر قوم جاگ رہی ہے, زندہ باد مرد آباد کے نعرے لگ رہے, اور 50 سال سے پوری قوم مرد آباد ہے, اور ان کی تقریر اور یہ مقرر زندہ باد ہے اکیلے. بس ان کی تقریر سنا ایسا لگتا ہے یہ ہمارے انڈیا کے پردھان منتری ہے, پورے مسلمانوں کو کوئی ٹینشن نہیں ہے. لیکن اتنا یہ بھی نہیں نا کہ ایجوکیشن کی بات کرو, آپ کیا کر رہے علاقے میں, آپ لوگوں کو روزگار دے رہے کہ نہیں دے رہے, روزگار کی بات کرو. آپ ایجوکیشن کے اوپر آپ کیا کام کر رہے ہیں اپنے علاقے میں, روزگار پر آپ کیا کام کر رہے ہیں, یہ ضرورت ہے نا. کھانے پینے کی یہ چیزیں ہے نا, جب تو وہ اس کے اندر اس کا مسجد میں دل لگے گا, وہ اللہ کے راستے میں نکلے گا, وہ لوگوں کو اللہ کے دین کی طرف بلائے گا, تب اس کے پاس میں ساری چیزیں ہوگی تب نا. ورنہ اسی ٹینشن میں وہ زندگی گزار دے گا یہاں تک کہ مر جائے گا, تو یہ ان کی تقریر تھوڑی کام آئے گی, زندہ باد اور مرد آباد والی تقریر. تو بھئی یہ چیز ہمارے سماج میں, معاشرے میں ہونا چاہیے. اللہ ہم سب کو عمل کی توفیق نصیب فرمائے. ریناٹس نووا داد, کھاد, کھجلی, فنگل انفیکشن اور اس کے علاوہ بڑی بڑی بیماریوں کا بھروسہ مند علاج. ریناٹس نووا ایک لاجواب آیورویدک نسخہ. تفصیلات کے لیے ابھی کال کریں.